मनोहराय शाश्वताय मङ्गलम् दत्तात्रेय मङ्गलम् गुरुवायूर मङ्गलम् अमङ्गलम् आयूर मङ्गलम् दत्तात्रेय मङ्गलम् गुरुवायूर मङ्गलम् दत्तात्रेय मङ्गलम् गुरुवायूरी मनोहराय शाश्वताय मङ्गलम् राजाराम मङ्गलम् रामकृष्ण मङ्गलम् राममङ्गलम् रामकृष्णमङ्गलम् शङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलम् शङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलम् आञ्जनेय मङ्गलम् हनुमन्ता मङ्गलम् आञ्जनेय मङ्गलम् हनुमन्ता मङ्गलम् शङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलम् शङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलम् वेङ्कटेश मङ्गलम् श्रीनिवास मङ्गलम् शङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलाय ॐ शक्ति मङ्गलम् पराशक्ति मङ्गलम् ॐ शक्ति मङ्गलम् पराशक्ति मङ्गलम् शङ्करी मनोहराय शाश्वताय मङ्गलम्